हरे कृष्ण। सभी भक्तों का चरण कमल रे मोर कोटि कोटि प्रणाम। वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्यैव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। जय अनंत कोटि वैष्णव वृंद की जय। जगद्गुरु श्रील प्रभुपाद की जय। पतित पावन श्री गुरु महाराज की जय। श्रीमद् भगवत गीता की जय। बहुत बहुत धन्यवाद माता जी, बहुत सुंदर पढ़िले आपण। तो आज आम बहुत सुंदर श्लोक जोटा कि भगवान ये कहते कौन, ज्ञान अग्नि को अग्नि सहित तुलना कर कौन कहते, हे अर्जुन, जपरि प्रदीप्त अग्नि जाळेनी काठ को भस्मसात कर दिए, ठीक सेहीपरि ज्ञानाग्नि समस्त भौतिक कर्मर प्रतिक्रिया को पोड़ी जाली भस्मसात कर दिए। हाँ, एठी कौन कहते, ज्ञान को अग्नि सहित तुलना कराई। अग्नि जमीती जिते काठ जाळेनी पकईदे सबको पोड़ी जाके भस्म कर दिए, से ही भली ज्ञान कौन करे, आमर प्रत्येक पाप कर्मर क्रिया को पोड़ी जाके भस्म कर दिए। तो आम बुझा कौ ज्ञान आमर पाप कर्मर प्रतिक्रिया को पोड़ी जाके भस्म करदेव। ज्ञान तो पाइबा जाऊे है ना, 3 वर्षर छुआ है जा पाठ पढ़ू, जा स्कूल जा। तो सेठी तो पाठ माने कौन, विद्या नवाक जाऊँ ना, ज्ञान अर्जन करने जाऊँ। भौतिक विद्या से ज्ञान रे पाप बढ़ुची, से ज्ञान रे पाप क्रियार प्रतिक्रिया बढ़ुची, से ज्ञान रे हाँ से ज्ञान अग्नि रे आमर पाप क्रिया ध्वंस हो नहीं। आम देखा स्कूल कॉलेज सबुआड़े तो पाठ पढ़ा होती, केते ज्ञान अर्जन करते, बड़ बड़ डिग्री हासिल करते, कहीं पाठ पढ़ा होती। उद्देश्य जदि आम देखा छुआ कहीं पाठ पढ़ुं, चाकरी करी, कहीं पैसा कमेबी, कहीं इंद्रिय तृप्ति करी, है ना। तो पैसा हेले सिना कौन मदिराल जावा, पैसा हेले सिना बेश्याल जावा, पैसा हेले सिना 1000 टंका किलो मांस खाइबा, तो पैसा दरकार। तो आर उद्देश्य पछरे कौन रोचे, इंद्रिय तृप्ति। सब माँ बापा धोड़ लगे पढ़ पढ़ पढ़, उद्देश्य कौन चाकरी, तापर उद्देश्य कौन पैसा, पैसार उद्देश्य माने इंद्रिय तृप्ति। अल्टीमेटली जाकि इंद्रिय तृप्ति रे रही जाउछि। तो इंद्रिय तृप्ति है पापर खजाना। तो अनगिनत पाप, जमी प्रभुपाद कहले ना, यहाँ आम भक्तिर सामुत सिंधुरे आम पढ़ुचे, प्रारब्ध, अप्रारब्ध, कूट आ बीज, ये 4टा कथा जो कहले, यहाँ भक्तिर सामुत सिंधुरे पढ़ा हो। प्रारब्ध माने पाची, कर्मर फलटा पाची, भोग कर खाऊे, बर्तमान जेटा भोगुचे। हाँ, क्या कैंसर हो गला, कहार घर ही पोड़ी गला, कहार कौन कौन केते प्रकार, किए अंधा, किए लंगड़ा, किए लुला, किए पागल होगी बुलूची। हाँ, तो किए भी पशु पक्षी जन बुलूँ, ये सब प्रारब्ध माने भोगुचे बर्तमान, जेटा हूँ प्रारब्ध। आउ जेटा अप्रारब्ध माने जेटा लाइन रो अच्छी, कंचा अच्छी, फलटा ए कंचा अच्छी, धीरे धीरे पाचिब, ताको भोगिबा। आउ जेटा कूट माने जस्ट करिकी आज माछ मांस खाईदेले, आजिटा हेटा जमीगला, एबे बुणी देले ताकू, से कूट एबे तार अंकुरित हम। हाँ, डेली तो डेली सकाळ है गुरुवार टे छाड़ दूसरी कि मंगलवार टे हनुमान बोली छाड़ दूचे ना, डेली खिया चलती। हाँ, संध्या हारे तो कई मदिरा मिलूँ, कई पार्टी साटी हो, इंद्रिय तृप्ति पापर खजान डेली आम भोगुचे। कंचा अच्छी भुगवा, पुणी डेली जो करुचे सी हूँ कूट रूप मैंने बुणी देले सी ए अंकुरित हम। आ लास्ट बीज, बीज माने आम भितर ए माने पाप करिवार जो वृत्ति रही करवा, प्लानिंग चलती ना, केते लोक सठ बापर धन को माने चोरी करवा प्लान चलती सब, देखुना बेले बेले धरा पड़ती सब चोर सब, केते प्लानिंग जो बर्तमान चलती। आम एतिक बड़ बड़ सब केमती कौन करती लोक, ये कि गोटे थिला सीसर रे केते लोकंकर धन खाई चल पड़ेगा। जो बर्तमान प्लानिंग चलुची पाप करिवार, सेटा बीज से रही है तार कर सी सारे पाप प्लस पुण्य कर्म भी, पुण्य कर्म जी आगू जीवा स्वर्ग जीवा से भोगवा, ये पाप पुण्य दोल इंद्रिय तृप्ति। पुण्य भी इंद्रिय तृप्ति, पाप भी तृप्ति। जिते जाए इंद्रिय तृप्ति मातीचे, ये सब पाप आ दुखर कारण कौन, पाप। तो ये ज्ञान जिते यही आत्मा और परमात्मार ज्ञान आमको मिल, से आम सारे पाप क्रिया पाप और पुण्य कर्मर प्रतिक्रिया मुक्त हो पार।
तो ये आत्मा और परमात्मा ज्ञान कौन सी स्कूल कॉलेज रे दिया जाऊनी। तो से आमको गुरु खोजते पड़ो। भगवान कहले गुरु को निकट को जाओ और तत्वदर्शी ज्ञान को पाखर ज्ञान ग्रहण कर। कि ज्ञान? ये आत्मा और परमात्मा ज्ञान। गुरुदेव बस से ज्ञान देवे। तू भगवान जिते भगवान को अर्जुन जिते गुरु बनइले भगवान कौन कले? तुरंत आत्मार ज्ञान देले। बस जे सद्गुरु से आत्मार ज्ञान देवे। आम दुखरे पड़ी आम जीवु। अर्जुन दुखरे पड़ता भगवान गुरु बनइले। तो आम भी संसार दुख पाऊे आ दुख चाहूने कि दुख भोगुचे कहीं भोगुचे जना नहीं। तो जाओ गुरु को निकट को जाओ। तो गुरु एवं आत्मार ज्ञान दे। भाई तू बापा लो बाप आत्मा तू शरीर टाक मुगली भावी नहीं। अनेक पाप कर्म करूँ से तू भोगुचु। ये शरीर बंधन पाप कर्म कर शरीर बंधन रे अच्छु। आ तू जेहेतु चिन्मय आत्मा तोते दरकार चिन्मय शरीर और चिन्मय धाम। किंतु तू एवं भौतिक जगत रे भौतिक शरीर प्राप्त करिचु जहाँद्वारा कि सही भौतिक शरीर भितर कैद रही दुख पाऊ बाहर। तो बाहर कौन करते पड़ो ना पाप क्रिया प्रतिक्रिया आगे मुक्त होते पड़ो। तो जमी आम देखा रामायण रे नारद मुनि जिते भेटिले दस्यु रत्नाकर को बापरे सी एत क्रूर एत नृशंस थिला जीव को दड़फड़ा फड़फड़ाट माने सी जो दरमला करूला से फड़फड़ फड़फड़ देखिए आनंद पाला। एत क्रूर नृशंस थिला। तो नारद मुनि देखिए बड़ दया आसला। अरे यार गति कौन हम? ये जो एत पाप कर गति कौन हम? दया आस पाखक गला। तू जाचु तू जब एम एत भाया मारुचु तोर गति कौन हम? नरक जीवु। नरक नरक कौन? नरक कि जिनस बाबा मुझे नरक विषय जानी से जाए देखू नरक। तो सी तो सिद्ध थे। अरे नारद मुनि स्वयं भगवान मन अवतार आ भगवान सत्यावेश अवतार भी कहुए। तो भगवान जो नारद मुनि समस्त देखले देख जमी आम घरे बसिक लाइव टेलीकास्ट देखने मोबाइल हो टीवी हो दिल्ली में जहाँ घटना हो घरे बसिक आम देखिपुर से भाया नरकर देखले से जंगल देख कौन कौन नरक देखले भागवत पढ़े रू कांपी उठिब। कुंभीपाक तप्तसुर्मी आईपान संदेश सूचीमुख तामिश्र अंधतामिश्र रौरव महारौरव काल जबन अंधकूप कृमि भोजन तो लिखी समय पड़ेब। भागवत पढ़तु रूम कांटिब कि देखिकी ना सी डरिकी कांपिला कौन करमी। अरे मु तो पाप मो परिवार करूँ जा पचार तो भोगे कि तो पाप रू नरकर जाए तो तुम टे रुह काले नारद मुनि भागिक पड़े बांधिदेले कहले ना भागिक जीवनी मु आसे पचारि। तो घर को जाए स्त्री बाप माँ छुआ पिला पचार मुझे एत तुम ना कि पाप कर नरक अपेक्षा कर तुम मो भोगव ना कहीं तोर काम है आमको पोषा तू पाप करके पोषिबू पुण्य तो काम ना तू भोग आम कहीं भोगिया रोक ठोक मना करदे। नारद मुनि यही पठेले कहीं आम समस्ते पाप करूँ एत परिवार देखुना लक्षे 1.5 लाख दरमा थी फिर भी माने लंच नौते घोष नौते आप देखिए सब धरा पड़े जे इनकम टैक्स धर रेल लगे अरे एठी घर सेठी घर केते लालच कि मोर 14 पीढ़ी रखिदी कि से गोटे जन्म से भोगी पारे लास्ट जेल सजा काटे। तो आम बुझा दरकार ये सब कर्मर फल तो करू परिवार कहीं भोगे निज कर्मर फल निज भोगते पड़ो। नारद दिन देखले जहाँ तो ना आसक्त रही तो फिर नाम जपुथ ना फिर परिवार कथा भावुथ देखीदे रोक ठोक कहीं तो भोगवानी। अरे एम एत पाप करें कहीं भोगवे। हाँ तो नारद मुनि को गुड़ तले पड़गला मुक्ति ये भली नरक रक्षा कर मत कौन करते पड़ो वास्तु पाप बंद कर। गुरुर प्रथम क्रिया जो शिष्य जाए पाप क्रिया आगे बंद करते पड़ो बंद करते कह तू जो पाप कर बंद कर। चार पापर 4टा मूल जगह है स्त्री पान द्यूत सुना जत्र अधर्म चतुर्विधा पर स्त्री पर पुरुष गमन करवा जुआ खेलवा नशा करवा मांस भक्षण करवा माछ मांस अंडा ये सब पापर घर बंद कर। गुरुर प्रथम काम है पाप को बंद करवा और जिते सब कर नाम कर भगवान का नाम कर। तो राम नाम देले सीना सी तार जेहेतु कही आसी मरा ये मरा तेणु मरा मरा कहूला किंतु मरा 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 कहते गले ऑटोमेटिक राम आसी हो ना। तो फिर राम करते करते आम शुणीचे उल्लूटा नाम जपत जग जाना वाल्मीकि भाई ब्रह्म समान हो गला। हाँ त्रिकालदर्शी हो गले राम नाम ये राम भितर ही सब शक्ति भरिक रही। तो गुरु आम देखा कौन देले सी पाप करने को वृत्ति जो करूला बंद कला
ପ୍ଲସ୍ ଯେଉଁ କରି ଆସିଛି ଯେତେ ପ୍ରକାର ପାପ ଧ୍ୱଂସ କେଉଁଥିରେ ହେଲା? ବାସ୍ ରାମ ନାମରେ। ତ ସେଇଭଳି ଆମେ ଯେତେବେଳେ ଆତ୍ମା ପରମାତ୍ମା ବିଷୟରେ ଜାଣିବା, ଆଜି ଯେତିକି ପାପ କରୁଛେ କେବଳ ଶରୀର ଧାରଣାରେ ରହିକି, ବାସ୍ ମୁଁ ଶରୀରକୁ ଇନ୍ଦ୍ରିୟ ତୃପ୍ତି କରିବି, ହେ ନା, ଆଖି ଅଛି ସିନେମା ଘର ଯିମି ଦେଖିମି, ଭଲ ଭଲ ପିକ୍ଚର କ'ଣ ଲାଗିଛି, କାନରେ ପିକ୍ଚର ଗାନା ଶୁଣିମି, ଜିଭରେ ରେଷ୍ଟୁରାଣ୍ଟରେ ଯାଇକି ଭଲ ଭଲ ଚିକେନ୍ ବିରିୟାନୀ ଇଏ ସିଏ ଖାଇମି, ମଟନ୍ ବିରିୟାନୀ। ତ ସାରା ଇନ୍ଦ୍ରିୟ ତୃପ୍ତି, କାହିଁକି ନା ଶରୀର ଧାରଣା, ଶରୀରକୁ ଖୁସି ରଖିବି। ତ ଯେତେବେଳେ ବୁଝିବା ତତ୍ତ୍ୱଦର୍ଶୀ ଗୁରୁଙ୍କ ନିକଟରେ ଯାଇକି ବାସ୍ତବିକ ଆମେ ଶରୀର ନୁହେଁ, ଆମେ ଆତ୍ମା, କେଉଁ ଯୁଗରୁ ଶରୀର ବନ୍ଧନରେ ପଡ଼ିଛେ ଆମେ, ଭାଗ୍ୟବାନ କମସେ କମ୍ ଏବେ ମନୁଷ୍ୟ ଶରୀରରେ ଅଛି, ଏଠି ବାହାରିବାର ଟିକେ ଉପାୟ ଅଛି, ଚାନ୍ସ ଅଛି, ଏଠୁ ଆମେ ବାହାରି ପାରିବା। ତ ସେତେବେଳେ ବାହାରିବା ପାଇଁ ସୁଯୋଗ କ'ଣ ନା ଗୁରୁଙ୍କ। ହରେ କୃଷ୍ଣ, କାହାର ଖୋଲି ରହିଲା? ଦିବ୍ୟ ମାତାଜୀ ଆପଣଙ୍କର ହରେ କୃଷ୍ଣ। ତ ସେଇପାଇଁ ଯେତେବେଳେ ଗୁରୁଙ୍କ ନିକଟକୁ ଯାଆନ୍ତି ତ ଗୁରୁ ହିଁ ଆତ୍ମଜ୍ଞାନ ଦେବେ, ଆତ୍ମଜ୍ଞାନ ପାଇଲେ ହିଁ ସବୁ ପାପର ଧ୍ୱଂସ ହେଇଯିବ। କାରଣ ଆମେ ଯେତେବେଳେ ଜାଣିବା ଯେ ବାସ୍ତବିକ ଆମେ ଆତ୍ମା, ଭଗବାନଙ୍କର ଅଂଶ, ଭଗବାନଙ୍କ ପାଖରେ ରହିବାର ଆମର ଅଧିକାର, ଆଉ କେଉଁ କାହାର ଅଂଶର ନା ଲକ୍ଷ୍ମୀ ଶତ ସହସ୍ର ସେବ୍ୟମାନ, ସେଇ ଭଗବାନଙ୍କର, ସେଇ କୃଷ୍ଣଙ୍କର ଆମେ ଅଂଶ, ଯାହାର ଲକ୍ଷ୍ମୀ ହଜାର ହଜାର ଲକ୍ଷ୍ମୀ ଲାଇନ୍ରେ ଛିଡ଼ା ହେଇଛନ୍ତି। ଚିନ୍ତା କରନ୍ତୁ, ଏଠି ଗୋଟେ କରୋଡ଼ପତିର ଛୁଆ କେତେ ସୁଖ ଭୋଗ କରୁଛି, ତ ଆମର ଯେ ସେ କରୋଡ଼ପତି ନାହିଁ, ଅରବପତି ନାହିଁ, ଖରବପତି ନାହିଁ, ସେ ଲକ୍ଷ୍ମୀପତି, ସେଭଳି ବାପର ଛୁଆ ଆମେ କେଉଁଠି ପଶୁଛେ ରେ ବାବା? ତ ଇଏ ତ ଜ୍ଞାନ ମିଳିବ, ଆଉ କିଏ ପାପ କରିବ? ତ ବାହାରିବ କ'ଣ? ଏଠୁ ମୁଁ କେମିତି ବାହାରିମି, ଶରୀର ବନ୍ଧନରୁ ମୁଁ କେମିତି ମୁକ୍ତି ହେମି? ତ ଶରୀର ବନ୍ଧନରୁ ବା ଭୌତିକ ଜଗତରୁ ବନ୍ଧନରୁ ମୁକ୍ତ ହେବାକୁ ହେଲେ ଆମକୁ ଭଗବାନଙ୍କ ଶରଣରେ ଯିବାକୁ ପଡ଼ିବ। ତ ଭଗବାନ ଯେଉଁ ଆଦେଶ ଦେଉଛନ୍ତି ସେଇଟା କରତେ ପଡ଼ିବ। ତ ଗୁରୁ ସେଇଟା ହିଁ କହିବ, ଭାଇ ଭଗବାନ ଏଇଟା କହିଛନ୍ତି କର। ଗୀତାରେ କହିଛନ୍ତି ଯତ୍ କରସି ଯତ୍ ସ୍ନାସି ଯତ୍ ଜୁହାସି ଯଦାସ୍ୟତ ଯତ୍ ତପସ୍ୟସି କୌନ୍ତେୟ ତଦ୍ କୁରୁଷ ମଦର୍ପଣ। ତ ତୁମ ଆତ୍ମା, ତୁମ ଭଗବାନଙ୍କର ସେବା କର, ଯାହା ବି କରୁଛ, ଯାହା ବି ଖାଉଛ, ଯାହା ବି ଦାନ ତପସ୍ୟା ବ୍ରତ କରୁଛ, ଭଗବାନଙ୍କ ପାଇଁ କର। ଆଉ କଳିଯୁଗରେ ନାମ କର। ସ୍ୱୟଂ ସେଇ କୃଷ୍ଣ ଯେତେବେଳେ ଚୈତନ୍ୟ ମହାପ୍ରଭୁ ରୂପରେ ଆସିଲେ, ଆସିକି କ'ଣ କହିଲେ? ଆପନେ ସବାରେ ପ୍ରଭୁ କରେ ଉପଦେଶ, ହରେ କୃଷ୍ଣ ମହାମନ୍ତ୍ର ଶୁଣ ହେ ହରିଷ, ହରେ କୃଷ୍ଣ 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 ହରେ ହରେ, ହରେ ରାମ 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 ହରେ ହରେ। ପ୍ରଭୁ ବୋଲେ କହିଲା ମୋ ଏହି ମହାମନ୍ତ୍ର, ଇହା ଜପ ଗିଆ ସର୍ବେ କରିଆ ନିର୍ବନ୍ଧ, ଇହା ହଇତେ ସର୍ବସିଦ୍ଧି ହଇବେ ସବାର, ସର୍ବକ୍ଷଣ ବଲ ଏଥେ ବିଧି ନାହିଁ ୟାର। ସ୍ୱୟଂ ଭଗବାନ ଦେଇଥିଲେ, ଯଦି ଆମେ ଆତ୍ମାକୁ ଏଇ ଶରୀର ବନ୍ଧନରୁ ମୁକ୍ତ କରିବାକୁ ଚାହୁଁଛେ, ବା ସ୍ୱୟଂ ଆମେ ଏଇ ମୁକ୍ତ ହେବାକୁ ଚାହୁଁଛେ ସଂସାର ବନ୍ଧନରୁ, ଅନେକ ପ୍ରକାର ବନ୍ଧନରୁ, ତ ଭଗବାନଙ୍କ ଶରଣରେ ଯିବାକୁ ପଡ଼ିବ। ଆଉ ଭଗବାନଙ୍କ ଶରଣ ମାନେ ଭଗବାନଙ୍କ ଆଜ୍ଞାକୁ ମାନିତେ ପଡ଼ିବ। ଆଉ ଭଗବାନଙ୍କର ଆଜ୍ଞା ହେଲା କଳିଯୁଗରେ ହରିନାମ। ତ ଦେଖନ୍ତୁ, ସତ୍ୟ ଯୁଗରେ ହିଁ ସେଇ ରାମ ନାମର ପ୍ରଭାବ ରହିଛି। ସେଇପାଇଁ କହୁଛନ୍ତି ଚହୁ ଯୁଗ ଚହୁ ସୁତୁ ନାମ ପ୍ରଭାବ, କଲି ବିଶେଷ ନାଇଁ ଅନିପାହୁ। କଳି ଯୁଗରେ ବିଶେଷ ରହିଛି ନାମର ପ୍ରଭାବ, କିନ୍ତୁ ଚାରି ଯୁଗରେ ନାମର ପ୍ରଭାବ ରହିଛି। ସେଇପାଇଁ ତ ରାମ ନାମ ଜପ କରିବା ପାଇଁ କହିଲେ ନା। ସତ୍ୟ ଯୁଗରେ ଯେଉଁ ନାରଦ ମୁନି ଦସ୍ୟୁ ରତ୍ନାକରକୁ, ସତ୍ୟ ଯୁଗର ଘଟଣା, ସେ ତ୍ରେତୟାର କ'ଣ ହେବ ଲେଖି ଦେଇଗଲେ ରାମାୟଣ। ଇଏ ବୁଝିବା ଦରକାର। ତ ଯେତେବେଳେ ଆମେ ଗୁରୁଙ୍କ ଆଶ୍ରୟରେ ଯିବୁ, ସେ ଆମକୁ ଆତ୍ମାର ଜ୍ଞାନ ଦେବେ। ଆଉ ଯେତେବେଳେ ଆତ୍ମା ପରମାତ୍ମା, ମୁଁ ଭଗବାନଙ୍କ ଅଂଶ, ଲକ୍ଷ୍ମୀପତିର ବଚ୍ଚା, ଆରେ ମୁଁ ଏଠି କାହିଁକି ଅଛି? ତ ମୋତେ ଦରକାର ଲକ୍ଷ୍ମୀପତି, ମୋତେ ଦରକାର କୃଷ୍ଣ। ତ ଫିର ଭାଇ କୃଷ୍ଣ ପାଇଁ କର୍ମ କର, ଲାଗିଯିବା କର୍ମରେ, ତ ଫିର ଆମ ଦୁଃଖ ଖତମ, ଭଗବତ ଧାମ, ବିନା ସଂସାର ଆସିବା, ନା ଜନ୍ମ ମୃତ୍ୟୁ ଚକ୍ରରେ ପଡ଼ିବା। ତ ସେଇପାଇଁ ଏଠି କୁହାହେଉଛି, ଯେତେବେଳେ ଜଣେ ଆତ୍ମା ଓ ପରମାତ୍ମାର ଜ୍ଞାନକୁ ଜାଣିଗଲା, ତାର ସବୁ ପାପ କ୍ରିୟାର ପ୍ରାରବ୍ଧ, ଅପ୍ରାରବ୍ଧ, କୂଟ, ବୀଜ, ଏ ସବୁ ପାପ କ୍ରିୟାର ଯେଉଁ ପ୍ରତିକ୍ରିୟା ସବୁ ନଷ୍ଟ, ଯୋଡ଼ି ପଡ଼ିକି ସବୁ ନଷ୍ଟ ହୋଇଯିବ। କାହିଁକି ସେ ପାପ ହିଁ କରିବନି। ଆଉ ଯେଟା କରୁଥିଲା ବନ୍ଦ କରିଦେଲା, ଆଉ ଯେଟା କରି ଆସିଛି ହରିନାମ ଦ୍ୱାରା ନଷ୍ଟ ହୋଇଯିବ। ଆଉ ଯେଟା ବି ଆମେ ଭଗବାନ ପାଇଁ ଆମେ ସବୁକିଛି କରିବା, ପରମା ବୁଝିଗଲେ ନା, ସେଇ ଆମର ସବୁକିଛି ତାଙ୍କ ପାଇଁ ଯାହା କରିବା, ଆଉ ପାପ ହିଁ ହେବନି। କାହିଁକିନା ଭଗବାନ କହୁଛନ୍ତି ମୋ ପାଇଁ ଯିଏ କରେ ତାର ସରୁ ପାପ ମୁଁ ସେଟା ବହନ କରେ। ତାପରେ ଆମକୁ ପାପ ହିଁ ହେବ। ପୂର୍ଣ୍ଣତୟା ଆପଣ ନିଷ୍ପାପ ହେଇଯିବ। ଗୋଟେ ବର୍ଷ ଖାଲି କରିକି ଦେଖନ୍ତୁ, ଗୋଟେ ବର୍ଷ ଆପଣ ଦେଖିବେ, ଖାଲି ଭଗବାନଙ୍କୁ ଅର୍ପଣ କରିକି ଖାଆନ୍ତୁ ପ୍ରସାଦ, ଆଉ ନାମ କରନ୍ତୁ, ଆଉ ସାଧୁ ସଙ୍ଗରେ ବସିକି ଗୀତା ଭାଗବତ ଶୁଣନ୍ତୁ, ବାସ୍ ଦେଖିବେ ଆପଣ ଗୋଟେ ବର୍ଷରେ ନିଜକୁ ଅନୁଭବ କରିବେ, ଆମେ ନିଷ୍ପାପ ହେଇଯାଇଛି, ମୁଁ ଏବେ ଭଗବତ ଧାମକୁ ଯିବା ପାଇଁ ରେଡ଼ି। ତ ଫିର ଏଇ ଜ୍ଞାନ ମିଳିଲେ ହିଁ ଆମେ ସବୁ ପାପ କର୍ମର ପ୍ରତିକ୍ରିୟାରୁ ମୁକ୍ତ ହୋଇପାରିବା। ଏଇ ଜ୍ଞାନ କଥା ହିଁ ଭଗବାନ ଗୀତାରେ କହୁଛନ୍ତି, ସାରା ଶାସ୍ତ୍ର ଏଇଟା ହିଁ କହୁଛି।
କିନ୍ତୁ ଦୁଃଖର କଥା କ'ଣ, ଆମେ ଏଇ ଆତ୍ମଜ୍ଞାନ ଆମକୁ ନାହିଁ, କେଉଁ ସ୍କୁଲ କଲେଜରେ ତ ଦିଆଯାଉନି, ଆଉ ନିଜେ ନା ବାପା ମା ଆମକୁ କେବେ ଦେଲେ। ତେଣୁ ଆମେ କ'ଣ କଲେ, ବା ଶରୀର, ଏ ଶରୀରକୁ ମୁଁ ବୋଲି ଭାବିଛେ, ଆକୁ ମେଣ୍ଟେନ୍ କରିବାରେ, ଖୁସି ରଖିବାରେ, ଇନ୍ଦ୍ରିୟ ତୃପ୍ତି କରିବାରେ ସାରେ ପାପ କର୍ମରେ ମସ୍ତ। ବାପା ମା ବି କରୁଛନ୍ତି, ପିଲାକୁ ବି ଲଗେଇଛନ୍ତି, କର ସବୁ, ଚାଲ ମିଳିଝୁଲି କି ନର୍କକୁ ଯିବା। ଏ ନର୍କର ଗଣତିରେ ଗୀତା ଭାଗବତ ପଢ଼ିଲେ ନର୍କର ଇଣ୍ଡିକେଟ୍ ତ ଭଗବାନ ଗୀତାରେ କହିଛନ୍ତି, ବ୍ୟାଖ୍ୟା କରାହେଇଛି ଭାଗବତମରେ 5ମ ସ୍କନ୍ଧରେ, ଶୁଣିଲେ ରୁମ୍ କାମ ପଡ଼ିଯିବ। ସ୍ୱୟଂ ଯେଉଁ ପରୀକ୍ଷିତ ମହାରାଜ ଯେଉଁ ଏତେ ମାନେ ଦୟାର୍ଦ୍ଦ ହୃଦୟ ଥିଲେ, ବୋଲେ କ'ଣ କରାଯିବ, ଲୋକମାନେ ତ ଅନ୍ଧାଧୁନ୍ଦ ଉଠୁଛନ୍ତି ନର୍କକୁ, କ'ଣ କରାଯିବ ନା, ବାସ୍ ପ୍ରାୟଶ୍ଚିତ କରିଦିଅ, ମରିବା ପୂର୍ବରୁ ପ୍ରାୟଶ୍ଚିତ। ତ ବହୁତ ସୁନ୍ଦର କେତେବେଳେ କଥା ଆସିଲେ ଆମେ ପ୍ରାୟଶ୍ଚିତ ବିଷୟରେ ଶ୍ରବଣ କରିବା। ତମେ ସମୟ ହେଇଛି, ତେଣୁ ଧ୍ୟାନ ଦେଇନଥିଲି। ତ ହରେ କୃଷ୍ଣ, ଠିକ୍ ଅଛି, ରଖିବା ଏଇଠି। ତ ମୁଁ ଜାଣେନି ସମୟ ଅନୁସାରେ ମୁଁ ଯେମିତି କହିଦେଇ ଯାଉଛୁ, ତ ଆପଣମାନଙ୍କୁ ଯଦି କିଛି ଖରାପ ଲାଗୁଥିବ ତ ନିଜ ଗୁଣରେ କ୍ଷମା କରିଦେଉଥିବେ। ହରେ କୃଷ୍ଣ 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 ହରେ ହରେ, ହରେ ରାମ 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 ହରେ ହରେ।